अगर रेडियो में चावल हो गए तो उठ क्या मर दे, गेहूं उठा के बोरा में कसा। चुपचाप शांत रहो सरऊ, अभी हमरा मैदानो लागल बा, जबले हमें वो गाना सुनले तबले मैदानो ना उतरेला। गाड़ी गाल गोदना तोरा में एफएम पकड़ा था कि ना रे? अरे काका थोड़ा देर पहले 12 बढ़िया गाना बाजल रहलक ह, अब तो सरवा धरते नहीं के। ओ भाई ई बोका जान के घरवा केने पड़ी? हम यही बोका जान का बात बा हो। अरे चाचा तोहर लइका पहाड़ा से चिट्ठी पठैले हवा। अरे बार बउआ चिट्ठी भेजे, बारे बाप रे, आवा हो बउआ हो, आवा कुछ ढेउए देबा। कथी ढेउआ मंगले पड़ा है, अपने भदवारा धइले बा। तई कलावा तो देखी भैया का लिखले बा। सरो फोटो नहीं छे कि देखबो, लिखल बा पढ़े के पड़ी। जो कपिल देवा के बुला के ले आओ। बाबूआ जी, हे बाबूआ जी, हे नहीं आई। हाँ कहूँ ना भौजी, इनकर चिट्ठी बाहर से चल है का? हाँ चिट्ठी तो 12 से अलवा है, लेकिन टकलुआ गेलो कपिल देव जी के बुलावे। और कुछ वाला है? और कुछ ना, खाली चिट्ठी अलवा। देखो अब का लिख ले हाथे। अब कपिल दो भाई, बोका जान जा प्रणाम। कूदरा बाबूआ कूदरा। छोड़ा तोर बाड़ा से चिट्ठी भेज लेवा का? क्या भेजले हवा? चला पढ़ दी। हाँ, चला चला। एगो तो ये गाँव के पढ़ा लिखल लइका। पढ़ी। हाँ हाँ पढ़ा। सरा उस सरदार के रहते यहाँ उठा दो उतरा। अब पढ़बो। प्रिय बाबूजी, रउआ चरणों में करियक्कू के सादर प्रणाम। खुश रह लड़का, हमारा बात रहा चुप चुप जिया। आ माई के भी गोड़ छुके गोड़ लागतनी। बुआ अभी तो माई नहीं जा, अभी तो खेत में मूंग तुर गेल भाई, तो कह दे। आ हमरा छोटका भाई टकलुआ सरवा के कह दिया कि खेती बाड़ी काम धंधा ठीक से करी, ना ता आइम तो साले के गाड़ फाड़ देम। सलाव गार में दम होता, गार फरबे तोहर गार सरऊ हम फारम। जाई जाई बड़ भाई आओ। साला बड़ भाई बाबू तो इतना फालतू बतियायू। ए टकलुए, ई चिट्ठी नु है, तोरो जे बात होता उसे लिख के भेज देबाऊ। आगे पर आ कह दिया साले के कि हमरा मेहरारू से दूर रहेला, ना ता आइम तो साले के टांग फाड़ देम। तू सरवा जुलुम जो तो चाहे आग लगाओ, ओकरा मेहरारू से मजाक कर जाइले। अरे तो मैं कर लो मजाक तोरा से। तू हमरा चुतरा में सुई घूम देले तो कुछ बोलेंगे नहीं हो। हाँ तो करी मजाक, रहुआ के मजाक करे से मना करता नहीं। मजाक करे से मना करता नहीं, हमरा मजाक करना वाले मार करे वाले मार कर बे बल साले हम यही बैठल बानी, मार के गोबर झाड़ दे। ए बो आगे बढ़। आ हमरा मेहरारू के कह दिए कि रात में अकेले कपिल देउआ के साथे सूती। फड़ बे मार के पीठ फाड़ दे। हां तो है धर पतो के भेज दा कपिल देव लगे सुतेला। ए बो तनी बढ़िया देखना गाली खाल बा। हमरा बेटा सरो हमरा पतो के बारे में ऐसे थोड़ी ना बोल सकता। रुकत और शक दूर कर दिले। कपिल देव हमरा पत्नी के कह दिया अकेले सुतेला। अच्छा ई कहता कि कपिल देव हमरा पत्नी के कह दिया अकेले सुतेला। आखे नु बा कभी कभी गड़बड़ आ जाले। कोई बात नहीं के आगे बताओ आगे। आगे जवन लिखले बानी, जे भी बूढ़ा बूढ़ी भाई बहन लोग सुनता उनका के हटा दो, ई सिर्फ हमरा पत्नी ला बा। कोनो बात नहीं के पतो के देखभाल तो हम ही करीले। आगे पढ़ा तू। हम जानत तानी कि तोहर जवानी बिछौना पर छटर पटर करत होई, कैसहू 2 दिन बर्दाश्त कर, तीसरा दिन आके ऐसन दौनी करम कि सीधे 9 महीना के छुट्टी कर देम। ए दादा ए छिया कितना बिखे लिख ले हथी। मैं तेरी पर कुछ नहीं होता, आगे गेहूं कटवा के। हां हां जा जा गेहूं कटवावा, काहे कि आवते बा सरवा दौनी करे। चुप रह रे सरवा। शादी के पहले तो चुम्मा ना ले रही, लेकिन आइम तो इतना चुम्मा ले हम कि एको गो अलंग ना बाची। हमारा बाप के जूत सुनता रहा। पलंग पर गुलाब के फूल बिछा के रखिया, आइम तो दोनों बेकत लोटाइल जाई। कपिल देव जी हो गल रह दी बहुत बा, अब जाऊ कर लियो अपन। गांव में तो पढ़ाई लिखाई के इज्जते नहीं है, लेकिन गांव में को बढ़िया चीज बा। साला आज के बाद हमारा घर में चिट्ठी ना आई है,
जो खाना बना हट। चिट्ठी सुन प्रणाम। प्रणाम। अरे कहू लोगन सतुआ तुआ सनुआ दी हरियर का मरचा के साथ चुपचाप 8-9 घंटा से गौबत मार के बैठल बानी लोगन। एगो बात कही उचित बोलम लेकिन तैका बुरा लागी। कही कही रउआ तो एक नंबर के दोगला 14 आदमी बानी महाराज। एक भोरे से सबनी के बैठा के रखले बानी 2-3 बजे वाला बा। लइका ना दिखावे के रहे तो साफ साफ कह देती हमनी का चल देती। आय उतना गिरल थोड़ी बानी। तो तोरा के कला का 5 बजे भोरे में आ जाएला। आदमी के काम धाम बा, खेती बाड़ी बा, माल जाल बा, सब कुछ कइला के बाद में तोरा से बतिया लगलन बिक पा दे। ले सरवा ना बतियाए के लूर हो तू चुप रह आ ना तो तूहे बतियो हम खेते खेते चलनी घरे 10 को तो पड़ रही बा। बतियो रे तू बतियो हमरा तो सारा से मारे हो जाई। अंग्रेज बाबू अब कितना देर बैठे लड़का के बुलाओ ना। अभी बुला दे बतानी बाबू मोतीलाल। हाँ बाबूजी एने आवा तानी। अंग्रेज बाबू कय गो बेटा बा तोहरा? एगो तो बेटे बा, ओकरा ऊपर से 7 गो बेटी बा। 7 बेटी के खत्माइला के बाद एकरा में हाथ लगावा तानी। हमारा अरे बाबानी की जलाद 7 बेटी के खात्मा देनी। बेटी औलाद ना हो गला करे सरवा। खत्मा देनी मने सबके बियाह क के हटा देनी। साफे लड़बो के बानी का बउओ सबके गोर छू। राउ छोट भाई हथिन का हो? तोहरा छोट भाई लौकता ये तो हमारे इकलौता बेटा ह। बड़ी मोट बा हो। ये त का हो गइल मोट बा त अलुआ दही खा के फूलल बा। ये तो सरवा लमू लागता लाठी लिया बड़ा छोड़ी के नाप के तो छोड़ो के नापो। अंग्रेज बाबू तैका हम लड़का नापे के चाहतानी काहे से जे लड़की के लंबाई लाठिए पर बा हम नाप के लिए आइल बानी। हाँ नापू। 1 2 3 4 ए चल सर ए जोड़ी जमे वाला ना बा। लड़की से 4 मुट्ठी बेसी बा। सीधे चल चल सर। आओ बुढ़वा 5 साल आओ बुढ़वा हम तो हम लोगन। बउआ रे मार सरवा के चहिट के रिश्ता तो खराब होइए गेल बा। बाप रे बाप सारा गांव में आग लगा दे हम। जुलुम जो दे हम कोनो सरवा हमरा लइका के जबरदस्ती शादी कर दितो। रे नुनु अरे का भेलौ कहां सुगर लेखा चिल्लाते जाता रे। है तोरा से का बाल कहीं अंग्रेज भाई डेबा के बेटी से हमरा बेटा के शादी 1 साल बाद तय भेल रहे करे के और उ साला हमर बेटा के हाथ गोड़ तुर के अब ये शादी करता। ए लगन बियाह हो जाई हम ये गांव समाज के बानी। चल हम लोग बतियाई तनी चलो ई त गांव समाज ले एकदम गलत बात बा। चल हम गाँव बतानी। ए मोतीलाल के माई कमीज निकाल। अरे बाप रे बाप अरे यवा लड़का लगे हमरा फंसा देलक कह दो। रे सरवा तू शेर के झाट पड़ल बारे हमरा लड़का के जबरदस्ती बियाह करैबे। ए बंद कर खुद का नहीं। रे सरवा हम शेर के झाट माइन तो तोहर मुंह की गर। 2 साल पहले का तय तूफान भेल रहे से 1980 आवत लड़का सबके बियाह करा दियाई। अब बात से काहे मुकरे तरे। रे साला जइया तय तूफान भे रहे ओ दिन हम एक लवनी तारी पी के निशा में रही और 2 साल से तोरा बेटी के लंबाई बढ़त कहां बा। होय नटरी पर हमर बेटा अटूरी मारी चावा कहना में चोर के मोछ पर 4 लाख बेटी के नौकरी को आता। अरे भाई तू ठीक ना करत रे। जुलुम जो दल बंद कर। इस समाज में सब के रहे के बा।
दे बारे भूतनी करा शांत रहो तेरे की ना समाज का लेबा चुप रह अंग्रेज भाई न तो तोरा धोती में हगा हगा के मारम हमरा भतीजी के भूटी काहे कहलक आखिर में साला के पतो न लागी बताओ अंग्रेज चा एगो पढ़ल लिखल प्रतिष्ठित आदमी झगड़ा छोड़ावता तो ओकरा के लार से लोग टकले नहीं के जानत आ कहीं हम खिसिया के नौकरी धले नहीं तब बाहर के खबर के पढ़ के सुनाई गांव के रे कपिल दउआ कोनो लगलौआ थोरे हमनी का त बचा के मारत रहनी ह बाबूजी करिया के संग बिया ना करम गु खाए वाला सुअर से बेसी बई करिया का रबे आराम से तू कौन निमन बारे गोह काटे वाला गोह कटनी रबे तो निमन से मारला के मुंह आइए दे अरे छोरा ओकनी के बात लड़का बाटे ऊ का जाने गेल कन्या दुल्हा के हाल ए समधी साहब लड़का लड़की मंडप में बैठ गेल बा रउआ बताई शादी होखो कि ना होखो कि खाली मार होखो रउआ मार करम तो हम मार करम लेकिन लड़का हमर सरवा जब मंडप में बैठिए गेल बा तो हम बियाह करम लेकिन गावना हम 9 साल बादे कराएम रउआ मंजूर बा तो बोली आ ना तो हमरा लार पप्पा दी ए सोचत का बानी लार पप्पा दम की लड़का लेके जाई अरे बूढ़े बोल ना अब ठीक बा 9 साल बादे गाँव ना होई प्रणाम खुसरा प्रणाम खुसरा बाबू प्रणाम कहे कर लगा कि हमारा बाबूजी से केहू के झगड़ा भइल का सुने में आला कि केहू मरबो का लखा ए बो ये डेबा नोटी तो के झपड़ लगा तई का मरबो को लगा अरे कोनो बात नहीं खे चाचा जी प्रणाम माधर बाजू बाजू मार पड़ी ले मार बा भाई जल्दी बाहर से आगे रे मन ना लगत हो का रे नया नया बियाह भेल ह बहरा में मन लागी बाप मतारी समझो तब न इनके किरायो भाड़ा निकल का झांटना कोनो का लड़का हाथ सरवाई बढ़िया कपड़ा पहनले बा सारा सब बाहर जाके कमाए के बुद्धि सीख लेल बा सोसाइटी में रहे के कोशिश करता का रही रहुआ केका लड़का होस रे आ कहां से आवत रे बेग लेके बोका जान के लड़का है आ कलकत्ता से आवता नहीं कमा के सरवा बराबरी बतियाता ए एना उतर के गाँव न लिवाओ बहरा में धले बानी गाँव के गुलामी के लई साला बाप दादा गुलामी कर लो जिंदगी भर अब तू बराबरी बदले कौन पिटाई रे होई कोनो बढ़िया आदमी चमचा बेलचा रही तो थोड़े पिटाई रिपु के जन्मा ये तो तोरे लड़का बाहु रे अरे तो करिया को बा ए टकलुआ चौदा रे ए उठा साला कौन ऐसा गलती कैला कि मालिक तोरा कितना मार मारता रे जरूर साला मालिक से जवान लड़ले होई मालिक माफ कर दिया आ बजा हमरा के पहले माफ करी मालिक एकरा के माफ कर दे इस साला के शहर के हवा लागल बा कही त इस साला के माथा कुछ के मुआ दी रह दे कह दिए साला के बिहान से नजर झुका के चली नजर के बात करता नहीं मालिक बिहान से ही सर वही रास्ता से गुजरी ताख में कोड़िया पट्टी लगा के गुजरी रवा से ही हमर नवादा बा वादा हो गले सरवा चल उठावे के साले अपने में शेर बनलन दोसर कोनो गार लेवले तो बड़ा मीठ लागले ये त का करी रे मालिक से झुरा के घरवा में आग लगवा ली ए तो सीधा कम मौका बानी गार में दम नहीं खे टॉप लाइट में काला फौकली आओ अंग्रेज भाई काले लई वाला जुजी वाला बात बतियाइल हो